से कटल हमर नामवा के छौड़ी तोहरे करनवा टूटल हमर आयस के सपनावा के रनिया तोहरे करनवा ये छौड़ी तोहरे करनवा हमर बंद भइल खानावा के छौड़िया तोहरे करनवा टूटल हमर आयस के सपनावा के संजनिया तोहरे करनवा के संजनिया तोहरे आठवे क्लास से तू पढ़ै रही प्यार गे सरजी के सामने छौड़ी कर देलहिन कर गे हे गे आठवे क्लास से तू पढ़ै रही प्यार गे सरजी के सामने छौड़िया कर देलहिन कर गे उजड़ल हमार दुनिया जहानावा ये छौड़िया तोहरे करनवा कॉलेज से कटल हमर नामवा के संजनिया तोहरे करनवा ये संजनिया तोहरे आलोक आला बेला देवेंद्र बुझा तू बात के नीतीश नरेंद्र भैले घर के न घाट के आलोक आला बेला रविंद्र बुझा तू बात के परवीन नरेंद्र भैले घर के न घाट के अरे से निमन लले तू परानवा ए बिना तोहरे करनवा कोचिंग में से कटल हमर नामवा के डार्लिंग तोहरे करनवा पढ़ाइयो लिखाई तो सब छोड़ाइए देले। माँ दहला रिकॉर्डिंग स्टूडियो, किसान चौक, सुपौल।